छोटको, ए छोटको। हाँ दीदी। आई आज कितना देरी कर देनी बताओ पतो कब चाय बना के धैले बिया। गांव के लोग संग घूमत गामत पतियावत बोलत इतना देर हो गइल। अच्छा चली आई चाय छान के रखल जुड़ा गल तो फिर वापस डाल देली। आई गरमा के देता नहीं। आई आई अरे चाहवा बनौले बाड़ू? बना देले बानी। हौ देखा जुड़ा गल है अब एले चुलिए पे बात नीमन तनी अदरक उदरक डरले बाड़ू? अरे कुल डरले बड़ी ये दीदी हटी तनी। आई बैठी। अरे ले आज ऐसे ही देर हो गई बा। ली पकड़े जरता बचा आओ के। तू हुआ बैठ। अरे हाँ अरे छोटको, तू तो जानते बाड़ू आजकल के गांव के लोग नु अपना परेशानी से कम आ दूसरा के परेशानी से बेसी परेशान हो जाता लोग। हाँ केकरा परेशानी से दीदी? अरे वो है तोहरा पतोहिया के। हमरा पतोहिया के? हाँ अरे 5 साल हो गइल बियाह भइले अभी ले बाल बच्चा ना भइल। लोग कहता कि बाज बिया का। ला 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 अब पता ना ओकनी का सोचे तरसन की ना, लेकिन ताहरा तो सोचे ही के न पड़ी। तो हम का करी दीदी? अरे लइका तुहार वंश तहार बिगड़ी तब बूझी के तू ही न बुझबू। ला ला ला